गुरतुर छत्तीसगढ़ी लोकगीत के कार्यक्रम म आप सब्बो सुनोइया मनसे मन के स्वागत हावे। त मैं आप मन के चिट्ठी पत्री अउ ईमेल ला बटोर के ले आने हंव अउ मोर संग हावे मोर दीदी। अउ संगवारी हो, मैं हवं सुमित्रा पटेल। अउ मैं हा आप मन के संगवारी स्वप्निल नामदेव। त हमन दूनों कोती ले आप सब्बो झिन ला राम राम, जय जोहार। त संगवारी हो, चला आज के हमर गुरतुर गीत के क्रम ला शुरू करबो अउ आप मन के ईमेल ला अउ चिट्ठी ला हमन पढ़बो। त इही क्रम में पहिली चिट्ठी आइस हे श्री श्रृंगी ऋषि महानदी सिहावा पर्वत अंचल पेलर गांव ले मिथिलेश देवांगन, मधु देवांगन, हिमांशु, अंकित देवांगन के। अउ स्वप्निल, देख तो मोर हाथ में पहला ईमेल आइस हे चांदनी चौक गंडई पंडरिया ले पवन कुमार सेन, प्रभा देवी सेन, लक्की, विक्की, नानू, रविंद्र, रौनक सेन। दीदी, मोर करा ईमेल आइस हे संबलपुर कांकेर ले फागूराम यादव, ज्योति यादव, ओजस्वी यादव ले। अच्छा, ऐसने ही अउ हमर श्रोता संगवारी हवे, एमन हवे कमल विहार रायपुर ले रतन जैन, कोकिला, वैभव, चिराग जैन। कोरसी छत्तीसगढ़ ले पवन कुमार साहू, क्रांति देवी साहू, पंकज साहू, सुस्मिता साहू, दीपिका साहू। बागबाहरा भदरसी ले पन्नालाल सेन, खुशबू सेन, तारा सेन, कौशल सेन। हाँ, ऐसने ही हमर अउ फरमाइश करता संगवारी हवे। एमन हवे संबलपुर कांकेर ले फागूराम यादव, ज्योति यादव, ओजस्वी यादव। अउ ऐसने ही देवरी भाटापारा छत्तीसगढ़ ले गन्नूलाल रजक, के आर साहू, अश्विनी वर्मा अउ गणेश राम मिस्त्री, कुमारी हाव्या रजक, कुमारी टानिया रजक। दीदी, त चल एमन के पसंद के गाना ला सुनबो। हाँ स्वप्निल, अउ एमन के का पसंद हवे जानत हस? हाँ, परगे चिन्हारी मा। अउ ए गीत ला गाय रहिन हे कुलेश्वर ताम्रकर। त चल दीदी, हमन सुनबो अउ हमर श्रोता मन ला घलो सुनवाबो। हव। परगे किनारी मा चिन्हारी, ये लुगरा तोर मन के नोहे। परगे किनारी मा चिन्हारी, ये लुगरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे, आ तोर मन के नोहे। तोर मन के नोहे, आ तोर मन के नोहे। लागे हावे नैना मा कटारी, ये कजरा तोर मन के नोहे। लागे हावे नैना मा कटारी, ये कजरा तोर मन के नोहे। लौका हा लौका के दातन मा तोर, मीठ बोलना बजा देबे मांदर ला तोर। अइसे लागे तोर खोपा म गोरी, गुंजिया गे करिया बादर हवो। इंद्र राजा आगे धनुषधारी, ये फुंदरा तोर मन के नोहे। इंद्र राजा आगे धनुषधारी, ये फुंदरा तोर मन के नोहे। कोन बन मा मोहना बजाए बांसुरी, सुरता समा गे सुर सुधिया। जकर बकर हो गे रे, लकर धकर हो गे रे, कइसे परावत हे अधिया। जइसे भगेली कोनो नारी, ये झगरा तोर मन के नोहे। जइसे भगेली कोनो नारी, ये झगरा तोर मन के नोहे। नाचत हे रधिया नचाए मोहना, झुमर झुमर मुरली बजाए मोहना। महर महर महमा गे रितुआ बसंती, बिंदरा बने मुस्काए मोहना। मोर मन के फूल गे फूलवारी, ये भंवरा तोर मन के नोहे। मोर मन के फूल गे फूलवारी, ये भंवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे, आ तोर मन के नोहे। तोर मन के नोहे, आ तोर मन के नोहे। परगे किनारी मा चिन्हारी, ये लुगरा तोर मन के नोहे। ये लुगरा तोर मन के नोहे, ये झगरा तोर मन के नोहे, ये झगरा तोर मन के नोहे। तो स्वप्निल। हाँ दीदी। ये लोकगीत ह तोला कैसे लागिस? अब्बड़ गुरतुरहा लागिस दीदी। हाँ, अउ ये मन के पसंद हर भी तो गुरतुरहा रहिथे। हाँ, त अब क्रम ला आगू बढ़ाबो अउ देखबो कि ईमेल आइस हे कोरबा जिला सारंगढ़ बिलाईगढ़ ले देवलाल कर्स, कामिनी यस कर्स। हाँ, ऐसने ही लेवई ले हवे गुलाब दास मानिकपुरी, राजा दास मानिकपुरी, भागवत वर्मा। ऐसने ही बिलाईगढ़ छत्तीसगढ़ ले हवे रोशन लाल देवांगन, कौशल्या देवांगन, हेमलता डिम्पल देवांगन अउ डोंगरगांव ले हवे राष्ट्रपाल गजभिये, राधिका गजभिये, बेबी अनिष्का अउ तन्मय गजभिये। दतरेंगी ले भागवत वर्मा, शांति देवी, लीलावती, विनीता वर्मा, रुद्र वर्मा अउ ग्राम बाघामोड़ा, कोमाखान, छत्तीसगढ़ ले प्रज्ञानंद देवांगन, नंदिनी देवांगन, प्रकाश देवांगन, गायत्री, यशवर्धन अउ यशस्वी देवांगन के। एहीच गीत के फरमाइश करिन हे अउ चिट्ठी के माध्यम ले लिख भेजिन हे। एमन हवे हटौद बाजार लाहौद ले कमलनाथ पटेल, राकेश कुमार पटेल, समीर पटेल अउ राजकुमारी पटेल। अउ ऐसने ही अउ चिट्ठी भेजिन हे कदे, ग्राम बंगला मटिया बालोद ले शिव कुमार अंगारे, अंजनी, त्रयंबिका, लीना, अंशुमाला, आशुतोष अंगारे। ऐसने ही अउ हमर फरमाइश करता संगवारी हवे शिवाजी चौक राजिम ले अनिल कुमार, अंजुलता, आदित्य कुमार अउ क्रिस श्रीवास्तव। ऐसने ही अमरपुर पेंड्रा ले हवे दीपक कुमार, रोशन कुमार, बंसीलाल, रेखा देवी, श्वेता देवी, सुरुचि देवी, दिशा अउ लवी श्रीवास्तव। त दीदी, चला एमन के पसंद के गाना ला सुनबो। हाँ, तो चल सुनबो, अउ हमर जोन संगवारी मन फरमाइश करिन हे, अहू मन सुनही। हाँ। अउ एमन ना कुलेश्वर ताम्रकर के गीत ला पसंद करिन हे, अउ गीत के बोल हवे नाच नचनी वो झूम झूम के। स्वप्निल। हाँ दीदी। हमर लोकगीत के क्रम में आघू बढ़बो। अउ अगला ईमेल ला लेबो दीदी। ये ईमेल आइस हे रामभाटा संजय मैदान ले रोहित जयलक्ष्मी, विजय अंशलक्ष्मी, सावरगांव महाराष्ट्र ले रघुनाथ पाटिल नारे, पुष्पलता ताई नारे, श्रीधर नारे, मीनल नारे, अनूपपुर मध्य प्रदेश ले जयमंत्री केवट, अंजलि केवट, रुद्राणी केवट अउ कृष्णा केवट के। अइसने ही अउ हमर संगवारी हवे, एमन हवे कुल्हारी कोट पांडुका ले नरोत्तम कश्यप, नीतू कश्यप, मोहनीश कश्यप अउ अनुराग कश्यप। अइसने ही डोंडी लोहारा बालोद छत्तीसगढ़ ले हवे देवशंकर तामुरिया, अजय देव तामुरिया, तुषार देव तामुरिया, डोली, बेबी, पूजा तामुरिया, प्रभा देवी तामुरिया। अइसने ही पोटिया कला दुर्ग ले हवे संजय साहू, सुजाता साहू, शशांक साहू अउ सीमा साहू। अउ मोर हाथ में चिट्ठी हावे पटेल नगर मलोट पंजाब ले डॉक्टर रमेश कुमार जाजोरिया, गीता रानी जाजोरिया, गगनदीप जाजोरिया, बेबी आरजू जाजोरिया के। त दीदी, एमन फरमाइश करिन हे अंगना में भारत। त चला एमन के पसंद के गीत ला सुनी। हाँ, तो चल सुनबो। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। चांदी हिमालय मुकुट संवारे, सागर धोए पग धूल। चांदी हिमालय मुकुट संवारे, सागर धोए पग धूल। संझा के बेरा ला का कहिबे संगी, लाल कंवल कस फूल। संझा के बेरा ला का कहिबे संगी, लाल कंवल कस फूल। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। दिन के हरियर पिंवरा पहिरे, रात चंदैनी के झूर। दिन के हरियर पिंवरा पहिरे, रात चंदैनी के झूर। नदिया नरवा झील अउ झरवा, परबत मधुबन मोर। नदिया नरवा झील अउ झरवा, परबत मधुबन मोर। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। एक बछर के 12 महीना, 12 किसम ले आए। एक बछर के 12 महीना, 12 किसम ले आए। कभू घाम, कभू जाड़ जनावे, कभू नीर बरसाए। कभू घाम, कभू जाड़ जनावे, कभू नीर बरसाए। अंगना में भारत माता के सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। त दीदी, गीत त बहुत बढ़िया लागिस। चल, अब आगू हमर श्रोता मन के जोन ईमेल आइस हे, तेला पढ़बो। हाँ। जय माँ घटारानी युवा रेडियो श्रोता संघ, ग्राम फुलझर ले योगेश्वर साहू, डोमेश्वरी साहू, यामिनी साहू, मुस्कान साहू, हर्षिता साहू। मिट्ठू मुड़ा दुर्गा चौक ले गेंदलाल श्रीवास, कौशल श्रीवास, लक्ष्मी बरेठ, रामशंकर बरेठ, सोनू बरेठ, उमा बरेठ अउ गेंदू भाई। हाँ, अइसने ही गणेश धाम परसूली, जिला बालोद ले जितेंद्र दास मानिकपुरी, मिलऊ दास, जय दास, देवेश दास, धनवंतिन बाई अउ मोतिम बाई मानिकपुरी। अइसने ही धरदेई बाजार छत्तीसगढ़ ले हवे गीताराम पटवा, धरमलाल पटवा, देवलाल पटवा, श्रीमती गायत्री देवी पटवा। अइसने ही लच्छनपुर ले हवे टेकराम यदु, विकास यदु, हेमलता यदु अउ गीतेश्वरी यदु। चिट्ठी के माध्यम ले अपन पसंद ला लिख भेजिन हे पीपरपारा, पालचुआ, मुंगेली, छत्तीसगढ़ ले उत्तरा दिवाकर, परमेश्वरी दिवाकर, योगिता दिवाकर, नितिन दिवाकर अउ वंशिका दिवाकर। हाँ, अइसने ही अउ हमर फरमाइश कर्ता संगवारी हवे, जोन मन चिट्ठी के माध्यम ले अपन के फरमाइश भेजिन हे। एमन हवे छत्तीसगढ़ भाटापारा दतरेंगी ले द्वारिका प्रसाद वर्मा, किशोर कुमार वर्मा, दीपक कुमार वर्मा, झावेंद्र कुमार वर्मा अउ महादेव घाट अमलेश्वर ले हवे डोमन ठाकुर, सुमन ठाकुर, मिथिलेश ठाकुर, तारनी ठाकुर, सूरज ठाकुर, सुजला ठाकुर, ज्योति ठाकुर अउ रेयांश ठाकुर। पहारा अहिवारा जिला दुर्ग ले भेजिन हे चिट्ठी पोषण बंछोर, चंद्रकिरण, प्रीति, छाया बंछोर। हाँ, अउ ए सब्बो संगवारी मन ना लता खापर्डे के गीत ला पसंद करिन हे, अउ गीत के बोल हवे, मोर माया तोर बर जहर जुलुम होगे। त चला दीदी, एमन के पसंद के गाना ला सुनी। हाँ, तो चल सुनबो। मोर मया तोर बर जुलुम जहर होही लहरिया, मोर मया तोर बर, मोर मया तोर बर जुलुम जहर होही लहरिया, मोर मया तोर बर, मोर मया तोर बर जुलुम जहर होही लहरिया, मोर मया तोर बर। तैं गाँव के गौंटिया राजा, मैं गरीब के बिटिया। तैं गाँव के गौंटिया राजा, मैं गरीब के बिटिया। तोर मोर बीच बड़े, तोर मोर बीच बड़े, ऊंच नीच के भिथिया राजा। मोर मया तोर बर जुलुम जहर होही लहरिया, मोर मया तोर बर, मोर मया तोर बर जुलुम जहर होही लहरिया, मोर मया तोर बर। तोरे महल अटारी हवे, नाम दाम बड़ भारी। तोरे महल अटारी हवे, नाम दाम बड़ भारी। हमर काहे कसनो कटे, हमर काहे कसनो कटे, जिनगी गुजारी राजा। मोर मया तोर बर जुलुम जहर होही लहरिया, मोर मया तोर बर, मोर मया तोर बर जुलुम जहर होही लहरिया, मोर मया तोर बर। करबे नादानी राजा। मोरे मया तोरे बर जुलुम जहर होही लहरिया, मोरे मया तोरे बर, मोरे मया तोरे बर जुलुम जहर होही लहरिया, मोरे मया तोरे बर, मोरे मया तोरे बर जुलुम जहर होही लहरिया, मोरे मया तोरे बर, मोरे मया तोरे बर जुलुम जहर होही लहरिया, मोरे मया तोरे बर। तो स्वप्निल, हाँ दीदी। ये जो गीत हे, वो तोला कैसे लागिस? गीत म जहर बोलत हे, मगर बहुत बढ़िया लागिस हे दीदी। हाँ, बहुत ही अच्छा गीत हे, है ना? हाँ, त हमन अपन क्रम म आगू बढ़बो। इही क्रम में ईमेल आइस हे रानीगांव नगरी, जिला धमतरी ले खिलेश कुमार साहू, चित्ररेखा साहू, शुभम अउ सेजल साहू के। हाँ, ऐसने ही मनकी लोरमी ले हवे नारायण खांडे, रजनी खांडे, तुषार खांडे, समीर खांडे अउ बाबा कुटीर रायगढ़ ले हवे शिव कुमार चौहान, संक्रांति चौहान, रितेश कुमार, राजेश्वरी चौहान अउ उत्कर्ष चौहान। कुरमा जांजगीर चांपा ले दिलदार मिरी, मजेदार मिरी, ज्योति, जानवी, दीक्षांत मिरी। अउ ऐसने ही ग्राम बूढ़गहन छत्तीसगढ़ ले हवे राम दुलारी प्रजापति, राम शरण, चंद्रेश कुमार, चंद्रकांता, शशिकांता प्रजापति अउ भाटापारा ले दान सिंह रावत, दानू, पद्मिनी, नीरज रावत, शुभम, सौरभ रावत। बैलाडीला बस्तर छत्तीसगढ़ ले शिव प्रसाद देवदास, मोहित कुमार देवदास, ओमिन, उत्तरा, प्रमीला, यमुना, जमुना, कुमारी अंजू मंजू अउ कुमारी युवती देवदास के। हाँ, ऐसने ही अउ हमर फरमाइश करता संगवारी हवे। एमन हवे आर्य नगर कोहका भिलाई ले उत्तम सिंह जंघेल, मोरस जंघेल, अनिल कुमार, अजीत कुमार, आयुष जंघेल अउ नंदिनी जंघेल। धमधा ग्राम सुखरी कला ले अमित जंघेल, शकुन जंघेल, आरुषि, ओशिका जंघेल, आदित्य जंघेल अउ अंजलि जंघेल के ईमेल घलो आइस हे दीदी। हाँ, ऐसने ही अउ भी ईमेल आइस हे। तीन महुआ खापर खेड़ा रायसेन मध्य प्रदेश ले तुलसीराम साहू, हेमंत कुमार साहू, मुकेश कुमार साहू, आरती, ममता, गोमती, जिगर, हर्षिता साहू के ईमेल आइस हे। अच्छा, तो देख तो, एमन तो बढ़िया कन के फरमाइश करिन हे कदे। अउ एमन का गीत ला पसंद करिन हे जानत हस? नहीं दीदी। आज हमरो अंगना मा। त चल एमन के पसंद के गीत ला सुनबो अउ हमर श्रोता मन ला घलो सुनवाबो। हाँ, तो चल सुनबो कदे। आज हमरो अंगना मा अंजोर होगे। आज हमरो अंगना मा अंजोर होगे। जग जग ले गांव के गली खोर होगे, जग जग ले गांव के गली खोर होगे। आज हमरो अंगना मा अंजोर होगे, आज हमरो अंगना मा अंजोर होगे। जग जग ले गांव के गली खोर होगे, जग जग ले गांव के गली खोर होगे। सबके विकास होगे, घर घर प्रकाश होगे, सबके सवकाश होगे, लोन घलो पास होगे। अब तो मोर हा, अब तो मोर हा तोरेच, तोर हा मोर होगे। जग जग ले गांव के गली खोर होगे, जग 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 ले गाँव के गली खोर होगे। नहर नाली टार होगे, पानी जी पानी खार होगे, रगजा हा सार होगे, चुकता उधार होगे। अब नगरिहा के हाथ, अब नगरिहा के हाथ बागडोर होगे। जग जग ले गाँव के गली खोर होगे, जग जग ले गाँव के गली खोर होगे। बेटी के हाथ मा कलम तलवार होगे, चंदा मा जाए के मारग तैयार होगे। झूमे नाचे खुशी मा, झूमे नाचे खुशी मा मन मोर होगे। जग जग ले गाँव के गली खोर होगे, जग जग ले गाँव के गली खोर होगे। आज हमरो अंगना मा अंजोर होगे, आज हमरो अंगना मा अंजोर होगे। जग जग ले गाँव के गली खोर होगे, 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 जग जग ले गाँव के गली खोर होगे। तो स्वप्निल। हाँ दीदी। देख तो हमर संगवारी मन के जोन फरमाइश भेजिन हे लोकगीत के, ए लोकगीत ला सुनत अउ सुनात सुनात कब बेरा हर पहा गिस, ढरक गिस, पता ही नइ चलिस। ठीक कहत हस दीदी, त अब त हमर जाए के बेरा हो गिस हे, त जम्मो दाई मितान संगी संगवारी मन ला स्वप्निल नामदेव अउ सुमित्रा पटेल के राम राम, जय जोहार।